वन्देऽहं श्रीगुरुश्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातं सहगणरघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधाकृष्णपादान् सहगणललिताश्रीविशाखान्वितांश्च। ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। नमो ॐ विष्णुपादाय श्रीमाधवप्रियाय च भक्तिप्रसादविष्णवे श्रीमते जते नमः। सौम्यगुणचरित्राय गौरवाणीप्रचारिणे भागवतकथास्वाददायिने गुरवे नमः। मनोज्ञाय कृतज्ञाय सद्धर्मशास्त्रसंविधे श्रीराधाश्रीलगोविन्दप्राणाय प्रभवे नमः। नमो ॐ विष्णुपादाय श्रीरूपानुगप्रियाय च श्रीमते भक्तिद्वैतमाधवस्वामिनामिने कृष्णाभिन्नप्रकाशश्रीमूर्तये दीनतारिणे क्षमागुणावताराय गुरवे प्रभवे नमः। सतीर्थप्रीतिसद्धर्मो गुरुप्रीतिप्रदर्शिने ईषदानुप्रभावस्य प्रकाशकाय ते नमः। श्रीक्षेत्रे प्रभुपादस्य स्थानोद्धारसुकीर्तये सारस्वतगणानन्दसंवर्धनाय ते नमः। नमो ॐ विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिसिद्धान्तसरस्वतीति नामिने श्रीवार्षभानवे देवीदयिताय कृपावद्धये कृष्णसम्बन्धविज्ञानदायिने प्रभवे नमः। माधुर्योज्ज्वलप्रेमाढ्यः श्रीरूपानुगभक्तिदः श्रीगौरकरुणाशक्तिविग्रहाय नमोऽस्तु ते। नमस्ते गौरवाणी श्रीमूर्तये दीनतारिणे श्रीरूपानुगविरुद्धायापसिद्धान्तध्वान्तहारिणे। नमो गौरकिशोराय साक्षाद्वैराग्यमूर्तये विप्रलम्भरसाम्बुधेः पदाम्बुजाय ते नमः। नमो भक्तिविनोदाय सच्चिदानन्दनामिने गौरशक्तिस्वरूपाय रूपानुगवराय ते। गौरायाविर्भावभूमेस्तं निर्देष्टासज्जनप्रियवैष्णवसार्वभौमश्रीजगन्नाथाय ते नमः। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपासिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। नमो महावदान्याय कृष्णप्रेमप्रदाय ते कृष्णाय कृष्णचैतन्यनाम्ने गौरातिषे नमः। पञ्चतत्त्वात्मकं कृष्णं भक्तरूपस्वरूपकं भक्तावतारं भक्ताख्यं नमामि भक्तशक्तिकम्। तप्तकाञ्चनगौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरि वृषभानुसुते देवि प्रणमामि हरिप्रिये। हे कृष्ण करुणासिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिकाकान्त राधाकान्त नमोऽस्तु ते। जयतां सुरतौ पङ्गोर्मम मन्दमतेर्गतिः मत्सर्वस्व पादाम्बुजौ राधामदनमोहनौ। दिव्यद्वृन्दारण्यकल्पद्रुमाधःश्रीमद्रत्नागारसिंहासनस्थौ श्रीश्रीराधागोविन्ददेवौ प्रेष्ठालीभिः सेव्यमानौ स्मरामि। श्रीमान् रासरसारम्भी वंशीवटतटस्थितः कर्षन्वेणुस्वैनैर्गोपीर्गोपीनाथः श्रियेऽस्तु नमः। ॐ वृन्दायै तुलसी दिव्यै प्रियायै केशवस्य च कृष्णभक्तिप्रदे देवि सत्यवत्यै नमो नमः। जय श्रीकृष्णचैतन्य प्रभु नित्यानन्द श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौरभक्तवृन्द। हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे। जय जय गुरु गौरांग गान्धर्विका गिरिधारी जू की जय। ओं विष्णुपाद परिव्राजकाचार्य अष्टोत्तरशतस्कृतिदण्डी स्वामी भक्तिप्रसाद विष्णु गोस्वामी गुरु महाराज की जय। श्रीमद् भागवत गीता की जय। श्रीधाम नवद्वीप धाम की जय। श्री এমনকি শ্রীকৃষ্ণ অবতারে পেয়াও ভগবানে গীতাহানাত্তে মাতল, সর্বধর্মান্ পরিত্যজ্য মামেকং শরণং ব্রজ। অহং ত্বাং সর্বপাপেভ্যো মোক্ষয়িষ্যামি মা শুচঃ। শরণাগতির যে সূত্রহান যে ভগবানে অর্জুনরে মাতল, অর্জুনর দ্বারা সমস্ত আমার দেকি পাতকী জীবরে যে হুনুইল, এহানরে বাস্তবায়িত রূপহানতে কুঙ্গইতে করল? উপেই মাতল বুলিয়া কিতা হাব্বে কিতা উহানরে হারপেইলা থাং শরণাগতি কিসাদে লনি? এ শরণাগতির পথ এগরে, এ পন্থাহানরে দিলতা কুঙ্গই? ও ভগবান করুণা হৃদয়, ও যুদ্ধর ফামেতে কেবল অর্জুনে হুনেহিল, বাকি তারেতে আমিতে ক্রম পর্যায়ে গীতার শ্লোকর মাধ্যমে উপলব্ধি করিয়ার, কিন্তু এহানরে অনুকরণ করিয়া, অভিনয় করিয়া, এহানরে নিজে ভক্তগ সাজিয়া কিসাদে শরণাগতি ভগবানরাং অনি লাগে, এহানরে হিকেইল ইলতাই শ্রীমন চৈতন্য মহাপ্রভু। অনর্পিতচরীং চিরাৎ করুণয়োঽবতীর্ণঃ কলৌ সমর্পয়িতুমুন্নতোজ্জ্বলরসাং স্বভক্তিশ্রিয়ম্। হরিঃ অনুসরণ করি আমার কার্যসিদ্ধ করিয়ারতাইতে আমি তে কিয়া বান্দরর বংশে? যদি বান্দরেত্ত যদি মনুষ্য জাতির যদি উৎপত্তি ইয়া থার, তাহলে তে ঔ সময়ত্ত আজি পেয়া যেতা বান্দর আসি, উতা বান্দর আগত্ত তে কিয়া বর্তমানে মানু অলয়া নুকুলতে তা আমি না দেহিয়ার? তো তানুর বুদ্ধিতা, ডারউইন গাহির